जय हिंद। आज हिंदुस्तान याद पड़ता। जैसे कैसे आदमी कहीं बाहर रहा तो बड़ा घर याद पड़ेला। वह आज जो पहलगाम में भइल बा ओकरा चलते आज हिंदुस्तान याद पड़ रहल बा। ओकनी के तो देखा दिले सो तू लोग जातिवाद में लड़त रहो, देखा दिल सो कि तार धर्म पर हमला कर दिल सो। तू लोग जातीयवाद में झुराइल बड़ा, तार धर्म पर हमला कर देनी। अब दिखाई ना दिले सो, जगा दिले सो। अब वहीं हमनी के यही मन झुराई रही जा तो देखा दिले सो, जगा दिले सो कि तार धर्म पर हमला कर दिले सो। तो हम तो यह मोदी जी से कहम, मोदी जी ऐसन देखाई कि ओकरा लाग जाए जमीर पर। ये चलते को हमला कोइले बा कश्मीर पर। अब चुप रहला में इज्जत ना बाची। हाँ, अब चुप रहला से इज्जत बाची। अब हमनी कहिए मझुआइल बन जा, तू मैं कइले बनी जा। अब ओकर नाजायज फायदा उठा रहल बने सो। अब जाग जाए काम बा। आज 4-5 दिन हमरा वीडियो बनौला हो गई। जब वीडियो बनावे जाते हैं तो जो टीवी में न्यूज आवता, न्यूज वाला सिनेमा याद पड़ जाता। वीडियो बनावे के मन नहीं करत। हाँ, वीडियो बनावे के मन नहीं करत। सोचते का वीडियो बनाइए वहीं। अभी तो जब देखो तो आज मोदी जी आज 24 तारीख नु 24 अप्रैल आज मोदी जी बिहार पूर्णिया में आवत रहे। भव्य स्वागत करे के तैयारी रहे। बाकी यह पहलगाम वाला घटना के लेके अब एकदम साधारण ढंग से ही एगो ट्रेन भी है, ट्रेन के उद्घाटन करी हैं और उद्घाटन करके फिर सभा के संबोधन करके फिर अपन चल जी हैं। अब सब उमंगे खत्म हो गई बा। उमंगे खत्म कब आई? उमंग आई जब मोदी जी दिखा दी हैं। अब तो मौका दे दिले सो, मौका दे दिले सो। सब देश पूरा विदेश जितना भी बा पूरा दुनिया भारत के साथे बा। हई सब ठीक बा, हई सब हो तरुए पानी रोक देनी तो बॉर्डर बंद कर देनी, वो सब बढ़िया होता। बाकी मेन काम तब ही बाकी ये बा और करे से सुधरिए से। हम तो ये कहत चाहत रही कि नक्शा उड़ा देवल चाहत रहे। हाँ, ना रही बांस न बाजी बांसुरी। हाँ, नक्शा पर से खत्म हो जाए तो बढ़िया रहे। ना बांस रही ना बांसुरी बाजी, झंझटे खत्म। भारतों के क्षेत्रफल बढ़ जाते। हाँ, हतना जितना भी रहे में सकेत होता, कम से कम सकेत ना होते, फैल रही आदमी। अब तो करे के बाबू है लोग के आज सांझ के सब पार्टी लोग के बैठक बा। अभी तो यह सब चल रहा बा प्रक्रिया, लेकिन अब उनकर जमीर पर हमला करी मोदी जी। ये चलते को कश्मीर पर हमला कइले बा। देखा दी हमनी के दूसर का कर सकते नहीं, जब वीडियो नहीं बना सकते नहीं जा रावा करे के बा। खाली रउरा देश के जरूरत बा, जवान तो तैयार बने। 24 घंटा तैयारिये में रहेलन, बस ताकत रहेलन रउआ देने। बोली अब सोचला की जरूरत नहीं है। अब ढेर भइल छुड़ी फटाका वाला लड़ाई। हाँ, छुड़ी फटाका वाला लड़ाई ढेर भइल। अब एकरा का आगा बढ़ाई। यही चलते के फैसला के घड़ी आ गइल बा।
आई बिहार में देखी का रवा कहत तनी तो ये देखही के बा सभे देखबे करी। अब कहे के नहीं है अब करी। हाँ ये चलते कि कहा सुनी ढेर भइल अब करे के बेरा आ गइल बा। भेंट हुई फेन अगला वीडियो में।